नमस्कार प्रणाम रउआ सबके स्वागत बा एगो नया वीडियो में। आज के वीडियो में हमने सीखे वाला बा सपोर्ट और रेजिस्टेंस कैसे बनावल जाला। सपोर्ट का मतलब होगा जहाँ से मार्केट बार बार उठ के ऊपर जाए। रेजिस्टेंस का मतलब जहाँ से मार्केट बार बार वहाँ से ओकर रेस्पेक्ट करके नीचे गिरत होके वहाँ पे जाके कैसे आइडेंटिफाई कर लेवल जाला। ई वीडियो में हमने सीखे वाला बा। जैसे एक हफ्ता में मार्केट कहाँ पे रहता, एक दिन में रोज़ कहाँ पे रहा था मार्केट, एक घंटा में क्या कर सकता मार्केट, अगला 15 मिनट में मार्केट का कर सकता, सब कुछ ई वीडियो में हमने प्रेडिक्ट करे के सीखे सन। टेक्निकल एनालिसिस के हम पूरा एगो सीरीज शुरू कैले बानी जौन कि हम फ्री ऑफ कॉस्ट सिखावतानी हमनी भोजपुरिया भाई बंधु लोग के, ताकि शेयर मार्केट के बारे में वो लोग टेक्निकल एनालिसिस सीख सके। बहुत लोग बा ई सब के पैसा लेवल लो सिखावेला, टेक्निकल एनालिसिस के हो सपोर्ट रेजिस्टेंस या बहुत कुछ बा जौन शेयर मार्केट के लोग पैसा दे के लोग सीखेला लो। तो शेयर मार्केट के बारे में टेक्निकल एनालिसिस हो गल या फंडामेंटल एनालिसिस हो गल, सब कुछ बात तो हम पैसा दे के सीखले बानी। लेकिन हम पैसा दे के सीखला के बाद हम यूट्यूब पर फ्री ऑफ कॉस्ट सिखावतानी, तो बस एकरा के रेस्पेक्ट करिए लो। तो हमरा मुहिम के सफल बनाओ लो, एला का करे के पड़ी, वीडियो को लाइक करे के पड़ी, साथ में चैनल को सब्सक्राइब करे के पड़ी, हो सके तो 2-4 गो दोस्त के साथ में शेयर कर दिए लो। क्या है कि भोजपुरी में शेयर मार्केट के बारे में कंटेंट है ये नहीं के, तो हम चाहते हैं कि भोजपुरी में भोजपुरी भाई बंधु के सिखावल जा अपन भाषा में, देसी लैंग्वेज में। तो हम बानी चार्ट पे देखल जाता है निफ्टी 50 के इंडेक्स बा, निफ्टी 50 के सिलेक्ट के लिए बानी। अब एकरा के का करता नहीं, यहाँ पे जौन बा टाइम फ्रेम बा 5 मिनट के टाइम फ्रेम बा। अब 5 मिनट के टाइम फ्रेम में थोड़ा एनालिसिस करने में बहुत डिफिकल्ट होला, ई लास्ट ऑप्शन रहेला एनालिसिस करेंगे। तो हम एक का करता नहीं, सबसे पहले हमने के करे के पड़ी यानी कि वीकली में। तो यहाँ पे हमने क्लिक करता नहीं, उसके बाद अला के बाद यहाँ पे वीकली बा, एकरा के सेलेक्ट करते नहीं। वीकली में देखल जाता मार्केट कहाँ से रिवर्स ले लेबा, एकरा के देख लिया कहाँ पे मतलब एगो सपोर्ट बनैले बा, यानी कि मार्केट सपोर्ट बना के यहाँ से रिवर्स अप साइड चल गल बा। ई वाला जौन पॉइंट्स बा यहाँ से मार्केट बा तो सपोर्ट बना के ऊपर के तरफ मूव कर गल बा। तो अब एकरा के का करल जा, एगो जोन क्रिएट कर लिया। जोन मतलब एगो रेक्टेंगल खींच लिया, एग्जैक्टली लाइन खींचल जाए तो लाइन में थोड़ा क्रॉस करे में यानी कि 2-4 पॉइंट्स के देरी बा, 2-4 पॉइंट्स में बात ऑन मार्केट गिर जाए। एगो जोन रही कि जो हाँ 30 से 40 पॉइंट्स की एगो जोन रही, जिससे समझे में आसानी रही कि हाँ ब्रेकडाउन होता कि ब्रेकआउट नहीं क्या होता। ब्रेकआउट और ब्रेकडाउन अगला वीडियो में हम जरूर बताएं। तो सबसे पहले हम एक के एगो जोन बना लेता नहीं। अब जोन बनावला हमरा का करे के पड़ी, यहाँ पे जोन बा रेक्टेंगल खींचे के पड़ी, ई रेक्टेंगल लौकता, एकरा के सिलेक्ट करे के पड़ी, सेलेक्ट कर लेनी, ओके हो गल। अब एकरा के हम थोड़ा एने भी खींच देता नहीं, जैसे का हुई कि आसानी हुई समझे में। अब ई हो गल यहाँ पे एगो, अब ई हो गल सपोर्ट, यानी कि एगो जोन बना देनी हम कि यहाँ से गल बा मार्केट, यहाँ से गल बा। अब यहाँ से ब्रेकआउट देके यहाँ तक गल बा मार्केट, फिर यहाँ से आयल बा, लेकिन यहाँ से का गल बा अब वापस चल गल बा। हफ्ता में मार्केट यहाँ से वापस चल गल बा। अब देखल जाओ मार्केट कहाँ से रिवर्स भेल बा, एकरा के एगो मोटा मोटी बात हमने के क्रिएट कर लिया। तो मार्केट बात यहाँ से गिरल बा, यहाँ से गिरल बा ऑल टाइम हाई। अब एमे का करे के पड़ी, हमने के हाई लेवल पे एगो जोन बनावे के पड़ी, हो सके कि वहाँ तक जाए मार्केट फिर रिवर्स आ जाए या ब्रेकआउट कर जाए। तो एला हमने के एगो जोन वहाँ पे बनावे के पड़ी। तो फिर हमने के रेक्टेंगल बनावे खींचे के पड़ी। अब एगो हाई लेवल पे भी रेक्टेंगल हो गल, यानी कि एगो जोन बन गल। अब हमारे क्या करे पड़ी, अब हम टाइम फ्रेम चेंज करता नहीं, अब रोज डेली बेसिस पे देखता नहीं कि कहाँ कहाँ से मार्केट रिवर्स ले लेबा। अब हम टाइम का फ्रेम कर देनी डेली, अब हम टाइम फ्रेम कर देनी डेली। अब डेली के देखल जाता मार्केट कहाँ से रिवर्स ले लेबा, यहाँ से रिवर्स ले लेबा, यहाँ से गिरल बा। तो ई रेजिस्टेंस बा, रेजिस्टेंस लेकिन अभी के हाल में ब्रेक कर देले बा। तो ई वाला जौन पार्ट बटे ई हो जाई हमनी के एगो जोन हो जाई, सपोर्ट के काम करी डेली बेसिस पे। तो हम क्या करता नहीं, एगो यहाँ खींच लेता नहीं रेक्टेंगल, ओके हो गल। अब ऊपर में जौन पार्ट बटे, ऊपर में पार्ट बताओ अभी तक यहाँ पे खुलल बा, मार्केट बा कुछ भी कर सकता, बट एगो थोड़ा बहुत अंदाजा लेके चलल जाला कि यहाँ से जौन बा यहाँ पे मार्केट बा तो बार बार का कैले बा, एगो रेंज बनैले बा कि यहाँ मार्केट थोड़ा रुकल बा। तो हो सके कि यहाँ पे मार्केट आवता तो यहाँ पे भी रुकी। तो एला एगो और रेजिस्टेंस के लिया एगो जोन बना लिया, ओके हो गल। डेली बेसिस पे अब हो गल कीजिए, अब डेली बेसिस पे हो गल
यहाँ पे सपोर्ट बनतलक ह, तो अब नेक्स्ट सपोर्ट यहाँ पे आ गल बा। ठीक बा, ओकरा बाद एगो यहाँ पे जौन मार्केट बा थोड़ा सस्टेन कैले बा, तो हो सके कि यहाँ भी आई तो मार्केट थोड़ा सस्टेन करी, जेके वजह से हम एगो और ही रेक्टेंगल खींच लेनी है, एगो जोन बना देनी है कि जे यहाँ भी हो सके तो मार्केट थोड़ा बहुत का करी एमे सस्टेन करी, यानी कि रुकी यहाँ पे। ओके, अब एक के चाहत नहीं हम कर देता नहीं। अब 1 घंटा के चार्ट पे देखल जाओ, 1 घंटा पे का एक्टिविटी भैल बा। ओके, 1 घंटा पे देखल जाओ तो मार्केट एगो यहाँ से रिवर्स ले लेबा, मार्केट एगो यहाँ से रिवर्स ले लेबा, यानी कि यहाँ से यहाँ से यहाँ से, तो ई वाला जोन भी अच्छा खासा एगो जोन अच्छा बनता। ठीक बा, तो अब क्या करता नहीं हम एकरों के थोड़ा बहुत एगो जोन बना देता नहीं। हो गल, ई जोन हो गल। अब यहाँ पे का हो सकता मार्केट ई जब नहीं हो सकता कि यहाँ पे अब सपोर्ट के काम करी। ठीक बा, अगिल का रजिस्टेंस एक यहाँ बाटे। ओके, चल अब ये हो गल आवरली। अब 15 मिनट पे चल जाओ, देख रहे कि हम टाइम फ्रेम कर लेता नहीं। अब 15 मिनट 15 यानी कि 15 मिनट में का कर सकता, तो 15 मिनट में अभी का करता मार्केट बा, तो एगो रेंज में घूमता, अभी रेंज में घूमता। यहाँ पे जौन तूड़ी तो यहाँ पे नेक्स्ट सपोर्ट एक यहाँ बाटे। ठीक बा, आ यहाँ से अगर जाता तो एक रजिस्टेंस यहाँ बा, रजिस्टेंस यहाँ बा। अब यहाँ से हो सकता निकलता तो नेक्स्ट रजिस्टेंस ई हो जाई, आ नेक्स्ट अब यहाँ तक जाता मार्केट तो हो सकता ओकरा बाद ई सपोर्ट के काम ई करी। अभी जो रजिस्टेंस के काम करता, रजिस्टेंस ब्रेक करी तो ओकरा बाद वो रजिस्टेंस सपोर्ट के काम करी। अब यही तरह हमने की बात जो ट्रेड यहाँ से ट्रेड आइडेंटिफाई कर सकता आदमी, मार्केट के प्रिडिक्ट कर सकता कि जे कहाँ पे सपोर्ट बनता, कहाँ पे रजिस्टेंस बनता। अब 5 मिनट में देखा जाए तो 5 मिनट में का एक्टिविटी होता, तो 5 मिनट में भी कुछ नहीं क्या होत, बस 5 मिनट में एंट्री लेवला आसानी रहेला। ओकरा बाद यहाँ पे देखा जा तो कंसोलिडेट करता, तो यहाँ से क्लियर हो गल। उम्मीद करता नहीं सपोर्ट और रेजिस्टेंस निकाले रहुआ, लूर आ गई, पता आ गई, खुद से भी रहुआ रेजिस्टेंस और सपोर्ट निकाल सकता नहीं। लेवल कहाँ पे सपोर्ट बनता, कहाँ पे रेजिस्टेंस बनता, कहाँ से मार्केट बार बार रिजेक्शन लेता, सब कुछ खुद से एनालिसिस कर सकता नहीं। तो हो सके तो 1-2 बार 3 बार प्रैक्टिस करें तो अपने आप सीख जाए सपोर्ट और रेजिस्टेंस निकाले के। दूसरा का वीडियो एनालिसिस वीडियो देखे की जरूरत ना पड़ी। तो ये वीडियो में इतना ही। उम्मीद करता नहीं वीडियो पसंद आयल हुई, वीडियो पसंद आयल हुई तो लाइक कर दें, साथ में चैनल के सब्सक्राइब कर दें। हम मिलता नहीं रहुआ सबके अगला वीडियो में, तब तक रहुआ सबके तहे दिल से प्रणाम, जय हिंद।